आजा रात्रि बासम दिनरे बसत आसे रात्रि बासंते दिनरे मलय आमे रात्रि माळती दिनरे मलय आमे रात्रि माळते एकुळरे हेलु ना सेकुळरे हेलु ए एकुळरे हेलु ना सेकुळरे हेलु एकुळरे हेलु ना सेकुळरे हेलु ମୁଁ ଏକୁଳର ହେଲୁ ନା ସେକୁଳର ହେଲୁ ହାଇରେ ବିଧାତା ଏ ହାଇରେ ବିଧାତା ତୁ ଏକି କଲୁ ଏ ହାଇରେ ବିଧାତା ତୁ ଏକି କଲୁ ଏ ହାଇରେ ବିଧାତା ଏକି କଲୁ ମୁଲାଲୋ सज्जन कहीं ये कथा आपण मान कहउथली ना ब्रह्मचारी 4 जण ब्रह्मचारी शास्त्र प्रमाण मान तेरी ब्रह्मचारी शास्त्र प्रमाण 4 जण ब्रह्मचारी कौरव मान गोटे ब्रह्मचारी की कले सेनापति से ब्रह्मचारी किए पितामह भीष्म कले संभर मुधनी मुदरी गता गतानी गुरु तेजा चंद्र रेखांखे तस्य वयमुज्ज्वल जोषा स्वर्ग पगाया सुता शंभो शिव मृदुनी शिक्षा शिवंक मुंड उपरे गत गतानी चल प्रचल करुथिबा तस्य ताहंकर वयम उज्ज्वल जोषा उज्ज्वल प्रतिभा संपन्न से होचंती पितामह भीष्म भीष्म युद्ध कर एकमत युद्ध हब केते दिन भीष्म युद्ध कले गायक केशरी उदयनाथ रथ शर्मा 10 दिन युद्धे मरण मारिले हराया हराया भीष्म हराया अरे पांडव धीरे जया गला दश दिन मात्र युद्ध करिसंती पितामह भीष्म मात्र 10 दिन प्रभात युद्ध मारी पारु नाहंती पितामह अर्जुन को अर्जुन मारी पारु नाहंती पितामह भीष्म को हिसाब दी जनकर जेज आउ नाती पितामह भीष्म देखिले दुनिया रे मो नार गोटा निंदार डिंडिमा हबो पितामह भीष्म हारी गले येते बेले एको सर पितामह प्रेरण कले वो सर लेली हान तेज शिखाएबे जाली दिए पृथ्वी येते बेले गोटिए सर प्रयोग कले सरर तेजी हान लेली हान शिखा कुरुक्षेत्र आलोकित हो गला कृष्ण हेथिले सारथी अर्जुन डाकिले प्रभु प्रभु रक्षा करो नहले ये पांडव माने मरी जिबे ये सरर जो तेजी हान लेली हान शिखा ये पृथ्वी ध्वंस हो जिवो प्रभु पांडव प्रिय
ଭିତରେ ଠିଆ ହେଇଛନ୍ତି। ଅର୍ଜୁନ କାନ୍ଦି ପକାଉଛି। ଧ୍ୱଂସ ହେଇଯିବ ତମ କ୍ରୀଡ଼ା ଘର ଖେଳ ଘର ସୃଷ୍ଟି। ପ୍ରଭୁ ରକ୍ଷା କର हे कृष्ण करुणा सिंधु दीन बंधु जगत गोपिका कांत राधा कांत नमस्तुते। श्लोक बोलुछि आपण माने मने रखिबे। बहिना पांडव गीता बाला मागणार कहउछंती लोक सुनंतिनी। जदि गोटे साधु बसिकी टीवी रे कहले से कथा सुनंती। ये श्लोकटी प्रत्येक दिन आपण मानकर घरे सकाळे संध्या रे पढंतु कि मंगल हबो परमुहूर्त रे केबे देखाले कहबे। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमः। तीन थर बोलंतु सबुदिन क्लेश दुख नष्ट हवा आपणकर घरे दुख पड़िबनी। पांडव मानकर दुख विनाश होला। भगवान शपथ करथिले। कौन शपथ करथिले? खोर्धा जिला जंकिया बालीगाड़िया पंडित केलुचरण महाराणा धरिबी नाही अस्त्र हरि मार हरि अस्त्र को छाड़े भगवान शपथ करथिले। युद्ध प्रारंभ रु प्रथमे जाइथिला दुर्योधन, परे जाइथिला अर्जुन। दुर्योधन रो एतिकी भूल आगुआ गला भगवान को मुंड ऊपर बसला। अर्जुन गला पाद तले बसला। भगवान ता सपक्ष रे हेले किंतु शपथ से दिन कले हे अर्जुन हे दुर्योधन धरिबी नाही अस्त्र हरि मारे धरिबी नाही अस्त्र हरि मारे हे धरि अस्त्र गोपेति धरि अस्त्र गोपेति अदुर्ज बाणे अदुर्ज रखिबे मारे हरित रखे कौन रखे हरित मारे कौन। देखिले अर्जुन मरी जीव पांडव माने मरी जीवे। ये एतिकी बेलरे भंगा चकटिए पड़ी थिला तब उठाई आनिल सर आगरे जे देखेइले भगवान कहूथांती परा निजे स्वयं डाकिला पितामह कृष्ण कहिथिला धरिबी नाही अस्त्र हरि मारे धरि अस्त्र कुपेशी आदर्श पाणे आदर्श पाणे धर्म भांगी गला युद्धर नियम नष्ट हो गला। कौन कहितला अस्त्र धरिबानी धैर्य ना नहीं टिके रही जा। पितामह भीष्म शांत पड़ी गले कहले प्रभु तो सदिच्छा पूर्ण हो महाभाव। एतिकी बेले रे भगवान कृष्ण देखिले पितामह समस्त को सत कहीदेवे यांको निधन करबा पड़िबो। मुळु माइले जीव थरी देवक संगे कृपा करी मरिबे जनक हाथ रे मरिबे। ए अर्जुन ये बृहन्नला मारी परिबोनी डाकिले क्लास तू मारिबा पड़िबो। किए से
ଅବଲୋକନେ ଯା ଧୈର୍ଯ୍ୟ ହବ ଖଣ୍ଡି ତେଣୁ କରି ନାମ ବୋଲାଉଛି ଖଣ୍ଡି ତେଣୁ କରି ନାମ ବୋଲାଉଛି ତେଣୁ କରି ନାମ ବୋଲାଉଛି ଖଣ୍ଡି ଶ୍ରୀଖଣ୍ଡି ମଣିମା ମଲା ମଲା ମଲାଲୋ ମା ଏ ଦିନରେ ବସନ୍ତ ଆମେ ରାଜା ରାତିରେ ବାସନ୍ତି ଦିନରେ ବସନ୍ତ ଆମେ ରାତିରେ ବାସନ୍ତି ଦିନରେ ମଳୟ ଆମେ ରାତିରେ ମାଳତି ଦିନରେ ମଳୟ ଆମେ ରାତିରେ ମାଳତେ ଏକୁଳରେ ହେଲୁ ନା ସେକୁଳରେ ହେଲୁ ଏ ଏକୁଳରେ ହେଲୁ ନା ସେକୁଳରେ ହେଲୁ ମୁଁ ଏକୁଳର ହେଲୁ ନା ସେକୁଳର ହେଲୁ ହାଇରେ ବିଧାତା ତୁ ଏ ହାଇରେ ବିଧାତା ତୁ ଏକି କଲୁ ଏ ହାଇରେ ବିଧାତା ତୁ ଏକି କଲୁ ଏ ହାଇରେ ବିଧାତା ଏକି କଲୁ ମଲାଲୋ ମା ଇଏ ଶ୍ରୀଖଣ୍ଡିର ପରିଚୟ କଣ ବହିନା ଗାଙ୍ଗେୟ ଭୀଷ୍ମ କବି ଓଡ଼ିଶାର ନିୟମରେ ଯିଏ ବନ୍ଧା ଥାନ୍ତି ଜଣେ ସଚିବ ସେକ୍ରେଟାରୀ ହଁ ଗେଡ଼ ଭାଇ ଟିକେ ଲଗେଇ ଦିଏ ଏଟା ପକେଟରେ ପୁରେଇକି ରଖିଥା କାମରେ ଆସିବ ଭାଗୀରଥୀ ଦାସ ଜଣେ ଡେପୁଟି ଡାଇରେକ୍ଟର ବହିନା ଗାଙ୍ଗେୟ କହିଲେ ଶେଷ ଇଚ୍ଛା ଶେଷେ ପୁରିଲା ଅମ୍ବା ହେଲା ସମ୍ଭୋତାମ୍ବା ହେଲା ସମ୍ଭୋତା ରାଜ୍ୟରେ ଖଣ୍ଡି ଶେଷ ଇଚ୍ଛା ଶେଷେ ପୁରିଲା କାଶୀ ରାଜାର ତିନିଟା ଝିଅ ଅମ୍ବା ଅମ୍ବିକା ଅମ୍ବାଳିକା ଇଏ ଅମ୍ବା କନ୍ୟା ଉଠେଇ ଆଣିଲା ଭୀଷ୍ମ ବିବାହ କଲା ନାହିଁ ଇଏ ଅମ୍ବା ଅଭିଶାପ ଦେଲା ଭୀଷ୍ମ ମୁଁ ହେବି ତୋ ମୃତ୍ୟୁର କାରଣ ଶେଷ ଇଚ୍ଛା ଶେଷେ ପୁରିଲା ଅମ୍ବା ହେଲା ସମ୍ଭୂତ ହାଇରେ ଅମ୍ବା ହେଲା ସମ୍ଭୂତ ଖଣ୍ଡି ରୂପରେ ପାଞ୍ଚାଳ ରାଜେ ଦ୍ରୌପଦୀ ସୁତ ହାଇରେ ହେଲା ଦ୍ରୌପଦୀ ସୁତ ଠିଆଇ ପଡିଲା ରଥ ଆଗରେ ପିତାମହ ଭୀଷ୍ମ ଶପଥ କରିଥିଲେ ଗୋଟା କ୍ଲିବଲିଙ୍ଗକୁ ଦେଖିଲେ ଇଏ ଶର ତ୍ୟାଗ କରିବେ ଫିଙ୍ଗି ଦେଲେ ପିତାମହ ଶର ହେ ଏବେ ମାର ମାର କହୁଥିଲେ ହେ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ଆଜ୍ଞା ଦେବେ ବାପାକୁ ଯେ ନାତି କରିଲା ନିଧନ ସେ ଯେ ବାପାକୁ ନାତି ଆଜି ମାରୁଛି ଏବେ 84 ଗୋଟି ସରମୁନରେ ଯେ ପିତାମହ ଶୋଇଗଲେ ଆଉ ଏକ ସ୍ୱର ମାର ଅର୍ଜୁନ ପିତାମହ ବୋଲୁଥିଲେ ଅର୍ଜୁନ କହିଲା ପିତାମହ ଆଉ ଗୋଟାଏ ସ୍ୱର ମାରି କଣ କରିବି ନା ଆଉ ଗୋଟେ ସ୍ୱର ତୁ ଯଦି ମତେ ମାରିବୁରେ ଅର୍ଜୁନ ମାକୁ ଦେଖିବି ମାକୁ ପାଇବି ଅଛି ମୋହର ମରଣ କିଏ ତୁମ ମା କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଏବେ ପୁଛା କଲା ଅରଣ୍ୟ ପିତାମହ କହ ମରଣ ଶେଷରେ ତମ ମା କିଏ कह दुनिया रे ये मासी ना बड़ पितामह सत कह तम माँ किए मो माँ
मत्स्यगंधा सत्यवती नुहरे मो मां जगत रे भलिया का मां नहीं ये मो मां हे पारिबो पेटे खाई तिले मोटे खाई नहीं मां कहूथिबो खा खा मां कहूथिबो खा खा मां कहूथिबो खा खा मां कहूथिबो खा खा हरी जाकू थोड़े खाईबा मागिले हरी जाकू थोड़े खाईबा मागिले केते खाऊ तो जा जा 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 केउं देहकू तू तेल हरदीरे सजेई थिलु मा मोर सदाई थिलु मा मोर सदाई थिलु मा मोर से देहकू स्त्री कौन करिती से देह पते कौन करुछि गोली देई स्नेह पाउडर गोली देई स्नेह पाउडर सेई मो मारे अर्जुन मां बोली जेउ डाटी किए पाछिला सतेरे किए पाछिला सते कोली आउ मधुर देखे न लागे मते कहंतु पितामह आपणको मां किए ना मो मां स्वर्ग रे रहे मर्त्य रे रहे पाताल रे रहे मां एमितिया कार जनक मां जदि रहिबो स्वर्ग रे जदि रहिबो मर्त्य रे जदि रहिबो पाताल रे मो मां स्वर्ग रे रहे मर्त्य रे रहे पाताल रे रहे स्वर्ग रे गोटे ना मर्त्य रे गोटे ना पाताल रे गोटे ना मो माना जानिछु शंकराचार्य देवी सुरेश्वरी भगवती गंगे देवी सुरेश्वरी भगवती गंगे त्रिभुवन तारिणी तरल तरंगे त्रिभुवन तारिणी तरल तरंगे सर्प परिजय देव देव महादेवता मुंड ऊपर बसे मो मां देवी सुरेश्वरी भगवती गंगे देवी सुरेश्वरी भगवती गंगे त्रिभुवन तारिणी तरल